सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम। सब कोई शिव और शक्ति इच्छा पूर्ण करे। परम परमेश्वर परब्रह्मा वही सब कुछ करता है, वही हरता है, वही सब कुछ ही इस संसार की रचना और संसार का पालन पोषण करता है, वही संहार करता है, वही सब कुछ करता है। द्वापर के युग में एक समय की बात है, तो पांडव कौरवों के बीच में महाभारत युद्ध का नगाड़ा बज चुका था और महाभारत होने वाला ही था। तो पांडव और कौरव दोनों भाई थे, परंतु बीच में के पांडवों कौरवों रे पड़गी ओंट, अब धरणी लेहों बांट। तो बोंगे थोड़ो ही विवाद पड़्यो, एर पहुंच गयो महाभारत युद्ध तक। तो महाभारत रे युद्ध जेड़ो कोई युद्ध नहीं होयो। महाभारत रो युद्ध पूरी संसार रे राजा, सेनावां, पूरे ही संसार की दोयों पक्ष में पांडव और कौरवों रे आमने सामने। तो बिन टेम रे मो अब मतलब बढ़िया मोरत पूछ एर युद्ध रो खंभ रोपणो। तो दुर्योधन ने कह्यो, भीष्म पितामह है, गुरु द्रोण है और बड़े बड़े विद्वान है, तो आने मोरत पूछो। बिन जगह दुर्योधन बड़ो अहंकारी हो, परंतु बिने ध्यान हो के इण जगह एक तो कृष्ण भगवान है, जको वो तो तीन लोक रो नाथ है, बिने भूत भविष्य वर्तमान हैंग ही ठा पड़े है। और दूजो बी टेम रे मो सहदेव, जको बिने सहदेव ने भूत भविष्य तीनों ही वर्त सामने दीता, पण सहदेव किए बिनो पूछे कि नहीं कहता नहीं, पूछे हूँ कि नहीं कूड़ीक नहीं कहता। आ सहदेव रे प्रतिज्ञा ही। एर पूछने टाल भलो ही आपरी भी मौत हो जाए तो सहदेव कहता को। लाख सा भोन रे मो बळन ढूका, परंतु सहदेव कह्यो कोनी। जना भीम ने री आई, जना कह्यो सहदेव के मोटी मोटी बातों करे रे, के अगम पसम री ठा पड़े, अरे हमें बळो हो किना बताई। तो के जना सहदेव ने कहा, धन्य हो भीमसेन, आपने बहुत अच्छी टेम पर पूछा। आ हेला रे ठोक ठोकर, जको आ हेला आगी उछल गया रो मो स्वर्ग पड़ी है, जको आप बाहर निकल जियो। तो विदुर रे बिन जिगिया स्वर्ग राखोड़ी जमी रे मोखर एर भीम ने सहदेव ने पूछ्यो, जो भीम ठोकी ठोकर जको हेला होगी आगी, एर धरती रे मोखर स्वर्ग बनायोड़ी। विदुर ने पहली ध्यान हो के एड़ो पांडवों रे साथे धोखो होई, तो वो भी ध्यान हो के अब की पड़ी जना सहदेव ने पूछी, पूछी तो अपने आप ही सहदेव बताए दे। बिन टेम रे मो दुर्योधन कह्यो के भाई लाख बात करो, घणा ही विद्वान है, पण हूँ सहदेव कोडे जेऊँ। तो हैंगी कह्यो सहदेव तो आपरो दुश्मन है, अर वो आपरी जीत रो मोरत किना देई? वो आपने तो एड़ो गलत मोरत देई जको, तो के नहीं, पूरे संसार रे मोई गलत दे सके, कृष्ण भगवान गलत दे सके, कृष्ण भगवान छल कर सके, पण सहदेव किसी के साथ छल नहीं करता है। सहदेव जो गलत कभी किसी को नहीं हुणाया है और नहीं हुणाएगा। तो सहदेव पर तो बिने दुश्मन होते हुए भी तो विश्वास हो कि सहदेव जो सुनाएगा वो सही ही सुनाएगा। तो दुर्योधन सहदेव पांडवों रे शिविर रे हामे रवानो होयो तो मिनख असुंभे में पड़ गया। आज वो पांडवों रे के समझौतो करण ने जे है, के करण ने जे है, तो उन्हें पांडवों रो ही सेना, युधिष्ठिर, कृष्ण भगवान हैंग ही अचुंभे में पड़ गया। तो अर्जुन ने धनुष, भीम ने गदा उठाई के हूँ इन्हें मार देऊँ, पण कृष्ण भगवान ने कह्यो के ना। तो आगे की होतो कि युद्ध मतलब एक बहुत ही मतलब धर्म युद्ध होतो। धर्म युद्ध लड़ाई करता आपस में, लड़ाई बंद होने रे बाद रे में आपस में भेळा बैठा रहता, कोई धोखो नहीं करता और कोई वार्ता करो चाहे कुछ भी करो, लड़ाई रो टाइम पूरो होने हूँ बाद रे मो आपस में चाहे भेळा बैठा। तो दुर्योधन आन युधिष्ठिर ने कह्यो के मेरे सहदेव काम है और सहदेव एकांत में वार्ता करनी है। तो सहदेव ने छुट्टी दे दी युधिष्ठिर और कृष्ण भगवान। तो अब इन कह्यो, सहदेव ने कह्यो, मने एड़ो मोरत दो, जो मैं महाभारत युद्ध जीत सकूं। तो सहदेव ने एड़ो मुहूर्त निकाल्यो कि ई टाइम रे मो अपनो खंभ ध्वज महाभारत रे युद्ध में आप रोप दियो, अर आपने भगवान भी नी हरा सके। तो दुर्योधन गयो, सहदेव जो टेम दियो, वी टेम रे मो युद्ध रो खंभ रोपाय दियो। अर कृष्ण भगवान कह्यो, पांडवों ने कह्यो कि अब कोई के हाल में ही आप नी जीत सको। सहदेव कैरवों ने एड़ो टेम रो मुहूर्त दियो है, जको बिन टेम रे मो एड़ो खंभ रोपियो है, जको अब कैरवों ने कोई भी नी हरा सके। अर हेंग सहदेव ने जान कह्यो, रे सहदेव, आप एड़ो की कियो जको बने मुहूर्त दियो हमें, कैरवों ने कोई भी नी हरा सके। तो सहदेव कह्यो, भाई मैंने तो मेरी प्रतिज्ञा जो मैंने पूछी, बीने हूँ गलत हुणाऊँ कोनी। अर दुर्योधन आयो, मने पूछ्यो, मैं बढ़िया मुहूर्त दिखाड़ दियो। तो कहे, हमें मने ही एड़ो मुहूर्त दो जको मैं कैरवों ने हरा सकूं। तो के हमें मुहूर्त तो बो खंभ रोप दियो, अर बियूं ऊपर कोई मुहूर्त है कोनी। अब कोई मुहूर्त कुण ही भलो ही केड़े ही मुहूर्त में रोप दे, बो खंभ भी जगह रह्यो तो कैरवों री जीत निश्चित। जना कृष्ण भगवान कह्यो कि आपने मुहूर्त दियो तो इंको कोई भी हल निकालने रो भी दो। जना सहदेव कह्यो कि और तो कोई इलाज है नी, अर बोरे खंभ रोपड़ो है, बो भीमसेन जा खवो भिड़ा परो बी जगह हूँ दिन बधते हमें 10 फुट 20 फुट हिरकाई दे तो नी तो किने ठा पड़े, अन पांडु बे कैरू हार जाई। ओ इलाज है। सहदेव जना भीमसेन रात रा गया, जको बी खंभ रे भिड़ायो खवो, जको है जी धरती रे मो 25 फुट दिन बधते हमें हिरकाय दियो। हमें पांडवों ने कह्यो कि ई मुहूर्त में हमें आप खंभ रोप दो और आपरी विजय निश्चित। तो अगलो एड़ो धर्म होतो जो कहता पूछता अर आपने ठा होतो बीरे मो एक रत्ती सिपाता नी। एड़ी सत जुग री सत्य री टेम ही। अर बे आपस में दिन दिन लड़ाइयों करता एक दूजे ने, अर दिन बधते वसे भेळा बैठा रहता, वार्ता करता, हारे युद्ध करो, अर परंतु कोई धोखाबाजी नी करता, छळ दूजो कोई भी नी करतो। बिने कहता धर्म युद्ध। महाभारत को एक धर्म युद्ध होयो, धर्म रे वास्ते पांडव लड़ा। अर पांडवों रे साथ बड़ा बड़ा अन्याय किया, पण पांडव भाई जोण किता किता सहन किया। अर आखिर में ही पांडवों ने बिन कह्यो, हूँ तो इतनी जी रहण ही नी दूँ, जिन आखिर में युद्ध होयो। पांडु खाली पांच गांव कह्यो, मने दो रा, अर मैं युद्ध नी करनो चाहूँ। पण दुर्योधन के बिन टेम रे मो इतनी जनसंख्या फैलोड़ी ही, बहुत ही, आज किते यूं ही 100 गुणा ज्यादा। जना कृष्ण भगवान रे तो जनसंख्या हल्की करनी, ऊपर कुलजक आवे, तो बिती तो जनसंख्या तो मावाल कोनी। जना भी महाभारत रे मो 18 अक्षौहिणी सेना दोयों दलों री मार पूरी हुई। तो बोरे लारे कई सती चढ़िया, कई कई, मतलब इन टेम रे मो आधे हूँ हली जनसंख्या मर चुकी। बिन टेम रे मो महाभारत रो युद्ध होयो। अर बेरगो सहदेव कह्यो ज्यूं भीम जान खवो भिड़ायो, बो खंभ दक्षिण दिशा पश्चिम दिशा ने हिरकाई दियो। अर आपरे खंभ मुहूर्त दियो, दूजो बी में रोप दियो। तो ऐसा अगला सती होता, अगला नेम में चलता। अर आज तो भाई के कई बे कई, अर हगे भाई रे मोई धोखो कर ले, मिनख मार दे मिनख ने, अर बड़ा बड़ा धोखो कर ले। आदमी लुगाई ने मार दे, लुगाई आदमी ने मार दे, माँ बेटे ने मार दे, बेटा माँ ने मार दे। ये कुलजक रा खेल है। अर अब कुलजक बे क्रूर। सब भाइयों परमात्मा माथे विश्वास राखो, परमात्मा माथे भरोसो राखो। सब परमात्मा ही करने वाला है, सब हमारा शुभ करेगा। ये उठती टेम में हर टेम परमात्मा ऊपर भरोसो राखियो और परमात्मा ने बारंबार नमन करियो। हे परमात्मा, हमारा सब कार्य शुभ करियो और हमारे को सद्बुद्धि देजो, हमको गलत शिक्षा मत दीजो, हम सबका ही भला करजो। हे परमात्मा ईश्वर, तेरे आगे बारंबार नमन है। नमस्कार है। परमात्मा ही सब करने वाला है, सब कुछ ही उसी के हाथ में है। तो ये एक पुरानी टेम री बहुत ही कहवत है, एक दूजा पांडव और कौरवों रा युद्ध होणो हो, एक दूजे ने जीत रे वास्ते वे युद्ध करे हा। पण सहदेव ने पूछ्यो तो वो सहदेव कदी झूठ नी बोलतो, युधिष्ठिर कदी झूठ नी बोल्यो, चाहे कुछ भी हो जे। पण बेन युधिष्ठिर री आ प्रतिज्ञा, कोई दिन ये युधिष्ठिर झूठ नी बोल्यो। ये अगलो री मतलब पहचान होती, सभी झूठ बोल जाता, पण युधिष्ठिर ऐसो राजा, धर्मात्मा राजा हो, धर्मराज रो अवतार हो युधिष्ठिर, एरी धरती रे माथे कदे भी झूठ नी बोल्यो। तो बैरगो पांडवों ने खंभ वो फोड़ने रे कारण वो जीत मिली, नी तो कदे ही जीत नी मिलती। तो सब भाइयों को राम राम। ये एड़ी पुरानी टेम री बातां परण हुणो तो यूं के अपनी हर मनुष्य री बुद्धि शुद्ध होया करे, ज्ञान प्राप्त होए। अगली वार्ता तो हर मनुष्य एक ही समान है, पण आप मनुष्य सोच नहीं रहा है, के करो आपो, के नी करो, की रे हाथे करो। तो अब धोखा करता मिनख वेळा नहीं करे है, भाई रे हाथे ही धोखो कर ले। एड़ी एड़ी टाइम I है, तो इस टेम ने जो धोखा कदे भी नहीं करना, परमात्मा करने वालो है। ये दो दिन की जिंदगी है, नहीं अपना मात पिता अमर नी रह्या तो आपो ही नी अमर रोला। तो आ जिंदगी तो दो दिन रो गोलवास है, मेहमान आवे अपनी ढोणी किती जेज रे, ई हिसाब समझ लो। तो एक आप इन गोल आया हो, फिर आ जिंदगी पूरी होते ही परमात्मा डोरी खींच ले ही, फिर अपने हाथ में तो भाई कईं नी है। अहंकार किसी को ही परमात्मा रहण नी दियो है। है ना, वो तो परमात्मा रे हाथ में है, मिनख रे तो हाथ में है कि मिनख रे हाथ में तो अपनो ओ शरीर है, ओ भी कब्जे नी है। शरीर ही मिनख रो कहणो छोड़ दे, हाथ पग कहणा छोड़ दे, हाथ पग धूजण लाग जे, हाथ पग कहणो छोड़ दे, मिनख को बहणो बंद हो जे। तो भी परमात्मा ऊपर भरोसो राखो, किंगे हाथे अन्याय मत करो, किंगे हाथे धोखा मत करो, और सत्य के मार्ग पर चलो, सत्य राखो। हे परमात्मा, मेरे को कभी गलत रास्ते से रोकिए। हे परमात्मा, मेरे अंदर शुद्ध बुद्धि हो, मैं किसी के साथ गलत नहीं करूं, मेरे को शुद्ध बुद्धि दे परमात्मा। करने वाला तो परमात्मा ही है, तो उसी का कभी बुरा नहीं होता है। अब दूसरे का कभी बुरा नहीं होचोगे तो अपना कभी बुरा नहीं होगा। आप दूजे रो बुरो होचो, बीरे यूं हो जे तो वो बुरो अपने रे मोई होला, बीरे तो होई कि नहीं होई, पण वो बुरो वो तो देखे कोनी। आपो को धगले रे यूं हो जे, धगले कोडे पैया क्यों है, तो बिने बिन कमाई है, बिन पहल के भो में अच्छी कमाई की भी, क्यों ई भो में अच्छी कमाई की भी है, क्यों अच्छो दान दियो है, और बिने कारण बिने परमात्मा रिजक दियो है। तो भाई आपो ही धर्म करो, और सत्य रे माथे बो, तो सत्य रे माथे सब कुछ होएला। दूजे रो देखन क्यों बो भाई, दूजे रो है तो अच्छो है, बिंगो दुखी क्यों वो? अपनों के लिए उसी ने परमात्मा, उसी की कमाई है, उसी की करनी है। पण ओ कोई भी है, धन माया इन जगह ही रहण वाली है। और अपनो तो दो दिन रो गोलवास है, थोड़ो होचो, लंबी होचो, कि अपना बडेरा हा, बे नी अमर रह्या तो आपो किताक दिन रह्या। तो आ भलाई, धर्म और लियो दियो तेरे हाथ साथे चालेला और कोई नहीं चाले। धर्म करो तो वो हाथे हाली, अन राम रो नाम लियो तो वो ही हाथे हालेला। अर लारे तो भाई रे, इन जगह ही करो, पाप करो तो नरक में पड़ो, 84 लाख जूणी है। मनुष्य देही बड़ी मुश्किल से मिलती है। धर्म और पाप ही मनुष्य योनि में ही होला। ओ परमात्मा ने एक अपनो रूप दियो है। देवी देवता ही मृत्यु लोक में मनुष्य रूप रे मो आए, अर अपनो धर्म करे, माला फेरे, पाछो स्वर्ग रे मो जान, बोरी कमाई रो वो पुण्य, इकट्ठो कियोड़ियो पुण्य, जिते तक स्वर्ग में हुख भोगे, वो पूरो होणे हूँ पाछो भले ही मृत्यु लोक में जन्म लेनो पड़े। तो भाई रे, अच्छी कमाई करो तो अच्छो फल मिली, और जेड़ो बीज बाहो, वो ही फल उगेला। जो आपो अनार रा खेती बाहो तो अनार रा फल उगी, अर बेहुनो रे अनार लागेला कोई नी। बे उन्होंने पाळना न पाणी देणो हरू कर दे, के ओंगे माथे अनार लाग जी, बोंगे माथे कदी अनार नी लागेला। अर अच्छी कमाई करो, अच्छो करो तो अच्छा होवेला। अनार रा ही पौधा बावो, अर पाणी हींचो, अर तो बींगे माथे अनार लागेला, नी तो बे उनो माथे अनार लागेला कोनी। आ एक सोच समझ री बात है। सोच समझ के ई संसार रे मो कोई नहीं अमर रह्यो है, नी रहेला। अर वो तो एक दो दिन रो गोळ है। ई परमात्मा ने ओ ही एक मोह जाळ माथे डाल राख्यो है। एक वो महाशक्ति मोह जाळ रो माथे भरम है, जको दुनिया ने होचण नी दे है। ई मोह जाळ रे मो फसोड़ा, अर म्हारी न थारी न ओ म्हारो, ओ धन करो, ओ कई भूतों रे हुक करो, ओ ई तीन पीढ़ी रो धन कमावो, तो ओ इयो भेळो करे। अर भाई रे, कई भेळो नी हालेला, वो तो परमात्मा ही मोह जाळ। तो ईरे मो होच विचार ज्ञान हृदय में उत्पन्न होयो, वो ही मोह जाळ हूँ पार निकलेला। नी तो नी बहुत ही ओंझो कोम है। ई मोह जाळ हूँ पार होणे रो ज्ञान प्राप्त होणो, तो ज्ञान होयो तो सब कुछ ही वो होच लेई, और होचने रे पार भी कर सके। सब भाइयों को प्रेम भरा राम राम, सबको नमस्कार। भूल चूक होवे तो क्षमा कीजियो, दया कीजियो। सबको प्रेम भरा राम राम।